वो सहमी नजर, वो कमसिन उमर, चाहत भी है मेरे महबूब में, वो दीवानापन, वो मासूमियत, शरारत भी है मेरे महबूब में। तोला कहत रहें बे साले बोल्डर मुंह के आदमी, नइ जावन बे मेला, नइ जावन बे मेला, नइ जावन बे कहत रहें। अब ले साले, ओ करिया टूरा कहाँ गंवा गे ना। अब जा साले, तहीं ह खोज के लाबे ओला। साले इहाँ भीड़ के मारे गोड़ मढ़ाए तक के जगह नइ हे बे। देख बे साले, मैं हर ओ टूरा ला 17 घांव समझाए रहेंव, हाथ ला मत छोड़बे रे, मत छोड़बे रे कहिके। ओ साले हर हीरो बनत रिहिस हवय। अब धर डरिस ना कांदा ला, साले हर एको रुपया धरे नइ हे। भूख प्यास मरही ना, त टेटकत रही साले ह। आड़ी के फुटानी मारथे साले ह। अब ओकर कान गरम होही आज साले ला। आज संगवारी मन के वैल्यू पता चलही ओला। ले तो अतका भीड़ में कति जाई ओ साले ला खोजे बर। अउ एक ठे मोबाइल धरिस हवय, तेला अपन माँ ला दे दिस हवय साले ह। अब ओ टूरी ह आने कोई कर गोठिया धर ले हवय। अउ ए साले ह ओखर नाव ला लिखवाहा कहिके नाम लिखइया खोजत हे मेला भर म। तब भई के बे, ओ साले हर ना ओखरे बर गे होही। वइसे काय लिखवाही हरे अपन हाथ म? हाथ रे साले जोजवा, तोरे बहिनी के नाव लिखवाही बे। ए टूरी के टेस्ट अतना खराब हो गे, अउ कोनो नइ मिलिस ओला दुनिया म। ए साले करिया हा, आवन दे साले ला। अउ का का ले हस बे तैं ह मेला म? का लाहूं बे? झिल्ली डब्बा बिने गे रहेंव, उही ला बेच के 300 रुपया होइस हवय, तेला लेके मेला देखे बर आ रहेंव। त तैं कबाड़ी बिने चल दे रहे बे? साले कबाड़ी बिने नहीं, कबाड़ी तो तुमन अबे, मैं तो सफाई वाला अबे। अपन सोच ला बदला साले हो, अउ कतका दिन ला एवरेज सोच के साथ जियत रही हबे? तैं ह अतेक समझदार कते दिन ला हो गेस रे? साले एक साल पहिली तो तैं ह नाक ला नइ पोछे सकत रहे। ओ दे करिया आवत हे। अउ बे साले करिया, कति में चटक गे रहे बे? अबे ओती बर मेला के बीच म अतका भीड़, अतका भीड़, अतका भीड़, साले भीड़ में चपका गे रहेंव मैं ह। तू लागत रहिस साले ला, भीड़ में चपकाए त पेंठे मूत डरेंव। हाथ रे साले मुतरा। साले मोर जगह रहिते ना, त तहूँ मूत डरते बे, तहूँ का, कोई भी आदमी मूत डरतिस। चुप बे साले, साले मुते मुते में प्रवचन मत दे भइगे, चुपचाप रही साले, फैमिली शो हे। कस रे सारा, तैं साले बिलवा, साले आठवीं फेल, गुड़ाखू सिगरेट पिए बिना तोर नींद ह नी परे साले। अउ तैं ह हमर घर के दमांद बने के सपना देखत हस बे। देख बे टोपी, तैं हर मोर पक्का संगवारी अस। तोर बहिनी ह मोर बहिनी ए, तोर दाई ह मोर दाई ए, अउ तोर डौकी ह मोर माँ समान भौजी ए। साले गलत सोच, कोन कहिस तोला ए सब बे? दी ह कहिस हे बोल्डर मुंह के टूरा ह। ए साले के प्लानिंग रिहिस हवय, हमन ला लड़वाए के। हमन झगड़ा होतेन, अउ ए साले ह मेला देखतिस। हाँ बे बोल्डर मुंह के टूरा। अबे संगी संगी म मजाक करत रहेंव भाई, हमर शो ही मजाक के ना, त मजाक तो करना बनथे। चला संगी हो, जतका झन ये वीडियो ल देखत हा, सब झन वीडियो लाइक कर देवा अउ चैनल ला सब्सक्राइब कर देवा। मिलथन आने वाला नवा वीडियो म, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़। का कहिबे संगी टूरी टाप के हे माल, मोला तिरछी निहारे रे, लक लक ले करे हावे। शादियां कॉम्प्रोमाइज से नहीं चलती, आगे जाके टूटेंगी। शादियां एडजस्टमेंट से चलती हैं। एडजस्टमेंट is छोटी छोटी आदतें, एक दूसरे की पसंद को देखना, या कुछ आपको नहीं पसंद, उनको पसंद है खाने में, तो आप खाने की कोशिश करेंगे, सो that उस इंसान को खुश करें। कॉम्प्रोमाइज is कि आप कुछ ऐसा कर रहे हैं जो आपको अनकंफर्टेबल कर रहा है। बिल्कुल। वो कॉम्प्रोमाइज होता है।